नमस्ते प्रणाम। हम बानी राइटर भूषण सिंह। हमरा ब्लॉग में रउरा सबके स्वागत बा। हम आज रउरा लोगिन के देखाइम कि नमक के खेती कइसे कइल जाला। अभी हम जातानी ओ जगह पर जहाँ नमक के खेती होतावे। वीडियो में बनल रही, वीडियो में बहुत मजा आई। अभी हम जा रहल बानी जहाँ नमक के खेती होता। रउरा सबके देखाइम कि नमक के खेती कइसे कइल जाला, तो वीडियो में बना रही। आगे वीडियो में बहुत ही मजा आई। तो हम आ गइल बानी समुंदर के किनारे। देख सकतनी है कितना दूर में समुंदर बाटे। मोबाइल के हमार कैमरा तो सही नहीं थे, ना तो जूम करके रउरा लोगिन के देखती। हम देख सकतनी है कितना दूर में समुंदर बाटे। इहे जब समुंदर के पानी तोर मारेला, लहार मारेला, यही में है बीच में एगो इया आ गइल बारी। इयो शायद वही जो जाता रही मारेला, लहार मारेला। तो जितना भी बांधल बाटे बहुत मारल बाटे। इतना रउरा समझ ली कि जेंग हमनी के धान के खेती करे नी सनू, सेम ओहिंग एने बनावल बा, सेम ओहिंग बांधल बाटे बांध। हमनी के यहाँ के का बा कि माटी उपजाऊ बाटे, भुरभुरा बाटे, कोनो भी फसल हो जाला। लेकिन एने के माटी औसन नहीं खे। एने रेहाट बाटे, बलुअट खानी माटी बाटे। जब पानी तोड़ मारेला तो ओमे जाके और जाला और पानी पूरा गजा जाला, फेना जाला और उहे फेन चेक्का बन जाला। कुछ खेत के ऊपरी सतह पर उजला उजला दिखाई देहे लगेला। तो एकरा के कुदार के मदद से या जेसीबी के मदद से खोखराला, हाईवा में लोडिंग होखेला, लोडिंग होके जाला वहाँ कंपनी तक, फिर कंपनी में सप्लाई होला। आगे दिखाएम रउरा के और वीडियो। अब हम नमक फैक्ट्री के करीब पास आ गइल बानी। देख सकतनी है पानी लागल बा, एमे झींगा पालल जाला और उ झींगा अपना के यहाँ ना बल्कि देश विदेश सप्लाई हो जाला। अब हम आ गइल बानी उस जगह पर जहाँ सब जगह से नमक बिटोर के एक जगह कइल बा। देख सकतनी होदे कि जेसीबी से नमक उठा उठा के हाईवा में लोडिंग होतावे। देख सकतनी होदे जेसीबी से उठा के हाईवा में लोडिंग होतावे। और कम से कम 200 बीघा से ऊपर में नमक के खेती कइल गइल बाटे। 200 बीघा से ऊपर ही पड़ी। ई जगह के नाम बा डांडी गांव, गुजरात। थोड़ा सा एने से आगे जाएम तो पोबंदर गांव मिल जाई, गांधी जी के गांव। देख सकतनी यहाँ के तमाम तस्वीर केंग बाटे। जेसीबी से होदे उठावल जातावे और हाईवा में लोडिंग होतावे। नमक पूरा गांजल बा, देख सकतनी रउरा। देख ली तमाम तस्वीर, देख ली, देख सकतनी सब लोडिंग होता। होदे नमक लोडिंग होके चल जाई कंपनी में, फैक्ट्री में। फैक्ट्री में से सफाई हुई, अच्छा से सफाई होके तैयार होके मार्केट में सप्लाई हुई। मार्केट में से तब हमने के खरीद के ओकरा के उपयोग में लाएम सो। देख सकतनी है पीछे के तस्वीर, कैमरा घुमा देले बानी पीछे के। है देख ली चारों तरफ से, है देख ली कितना है नमक के ही सब है बा, है सब लोडिंग होता है। देख सकतनी है पीछे के तस्वीर, कैमरा घुमा देले बानी रउरा लोग खातिर। देखी है जेसीबी से नमक लोडिंग होता है। देख ली है सब बांधल बा, बलुअट माटी बाटे। देख सकतनी हमें झींगा पालल बा। सब विदेश सप्लाई हो जाला। देख ली सब विदेश सप्लाई हो जाला। देख सकतानी सब होदे बांधा में पानी लागल बाटे। कुछ होने नमक तैयार भी हो गइल बाटे। सब खेत के ऊपरी सतह पर सब उजला उजला परत जौन दिखाई देता वे, सब नमक तैयार हो गइल बाटे। सब एकरा के बिटोर के फिर एक जगह कर दिया। वीडियो अच्छा लागल होखे तो वीडियो के शेयर कर।